ए बच्चा लोग, वहाँ कहाँ जाता रहा? यहाँ आवो। ना अंकल, हमनी लेट हो रहल बानी। अरे अरे, इला चॉकलेट खा। तभी राजू चॉकलेट खाए खातिर आगे बढ़ल त राधा ओकर हाथ पकड़ अरे रुक जा लेवेले। राजू, तरह की याद नहीं खे। मम्मी कहले रहली अगर केहू अनजान व्यक्ति चॉकलेट देवे तो खइया मत, सीधा घर आ जाइया। अरे बाकी हमरा कैडबरी बहुत पसंद बा। अरे कोनो बात नहीं बच्चे लोग, आगे आ जा, ले लो कैडबरी ले लो। जैसे जैसे राजू आगे बढ़ेला उस सामने वाला आदमी ओकर हाथ पकड़ के खींचे लागेला और दूसर आदमी अपन गाड़ी शुरू करेला। तभी राधा जोर से चिल्लाए ले, अरे केहू बचावा हमनी के, वंडर गर्ल प्लीज हमनी के बचावा। वो दोनों आदमी राजू और राधा के किडनैप करे के कोशिश करत रहले। वो दोनों के आवाज सुन के वंडर गर्ल हवा में उड़ के फौरन वहाँ पहुँचेले। लेकिन ई का वहाँ तो पहले से ही कोनो और मौजूद रहे जौन चमकीला कपड़ा में बिल्कुल वंडर गर्ल जैसन दिखत रहे। ओकर आँख नीला नीला और कद से अपन वंडर गर्ल जितना। ओकर मुंह कोनो नकाब से ढकल रहे। वो आवत ही वो किडनैपर के जोर से घूंसा मारलस। वो आदमी जोर से पीछे गिर गई। अरे भाई, क्या हुआ तू? काहे मारा तड़ा? फिर वो लड़का गाड़ी में बैठल किडनैपर के जोर से बाहर खींचेला और जोर से हवा में घुमा घुमा के फेंक देवेला। पहला किडनैपर ओकरा तरफ चल के आवेला, लेकिन चमकीला कपड़ा वाला पास में पड़ल कचरा के डब्बा अपन शक्ति से बिना हाथ लगवले हवा में उठा लेला और ओकरा ऊपर गिरा देवेला। एकरा देख के राधा और राजू हंसे लागेले। वो अपना आप के संभाल के आगे बढ़ेला, लेकिन नकाब पोश लड़का एक बड़ा सा दीवार ओकरा सामने ओकरा बीच में खड़ा कर देवेला। एकरा देख के राधा और राजू हंसे लागेले। वो नकाब पोश लड़का अपन आँख बंद करेला और अपन सारा ध्यान लगा के एगो आग के गोला हाथ में तैयार करेला और जैसे ही वो आग खुलेला वो दीवार झट से वो आदमी के ऊपर गिर जाएला। वो आग के गोला वो आदमी के तरफ फेंकेला। ये सब देख वो दोनों किडनैपर वहाँ से भाग जाएले। वंडर गर्ल ये सब देख के हैरान हो जाएले। वो नकाब पोश लड़का राधा और राजू की तरफ बढ़े लागेला। वंडर गर्ल के लागेला वो नकाब पोश लड़का वो दोनों खातिर खतरा बा। यही से वो ओकरा तरफ दौड़ के ओकरा पीछे ढकेल देवेले और वो नकाब पोश लड़का उठ के अपन शक्ति से वंडर गर्ल के हवा में उछाल देवेला। अब वो लड़का और वंडर गर्ल के बीच मुकाबला शुरू हो जाला। काटा के टक्कर भइल। तभी वंडर गर्ल अपन शक्ति से ओकरा एक जगह रोक के पूछेले, के बाड़ा तू? वंडर गर्ल के शक्ति के कारण ओकरा बहुत दर्द होखत रहे। वो दर्द में रोवत रोवत बोललस, हमार नाम कार्बो बा। हम